Hello, hello. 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 Andhra, Karnataka, Beed, Khandesh. हा। इसे आपणो महाराष्ट्र छ। बराबर। बीडेन जाईस तो महाराष्ट्रेम जाऊची। हा। खान्देश जाईस तो महाराष्ट्रेम जाऊची। हा। बरोबर? हा। पण अनिल, पीक पाणी वेगळो वेगळो छ। हा, नी, बराबर छ। आपणे सामू सोळा नाकच। हा। रू नाकच। नाकच, नाकच। किमी किमी निरा तुरीच पिकच। बराबर। अब तमार भाग्यम छेनी काय, ऊ इतिहासच चालच। हा, हा। आणि वसो काय मनाय नी। हा नी। ऊ छोरी वदगी, ऊ हानु आयन पाणी काढेन, काय काय, वो काय। म्हणजे नकामे हाते मग गोच कोनी। हा। हा, हा। हा नी, हा नी। वसोम जाऊच नी मग। हा, हा। हा, हा। काय कामही छेनी होती? कोनी, विये काम। हा। काम छ जनाच पेरच लोक। हा। पण भाग्यार फरक छ। बराबर। कोनी काय? हा, बा। म वर विरोध बोलतो कोनी। हा, हा। इतिहासे प्रतीच बोलावा छा। हा, बा। कोनी काय? हा, नी। इतिहासे प्रतीच बोलाचा। बराबर। पण वती वदन एक दन हानू जोग हमारा। काय? एक डोकरान पूर्ण पारायणच पाठ। हा। म्हणजे 18ही पुराण पाठ वोना। ज्ञानेश्वरी पूर्ण पाठ। कुणसोय विचार नी? हा, तयार झुके ना। हा। हा। वोर छोरा नाही हुशार। हा नी। मार बापेन से पाठ सक लागो। बराबर। पण मन कुण बोलेवा छ? हा नी, हा नी। पण वोन चाली ती सर्विस। बराबर। वोन चाली ती service. Service. Collector कन गो। गो। मला सर्विस पाहिजे म्हणे। हा। पूर्ण इतिहास पाठ आहे म्हणे। बराबर। 3 दिनो कानपटी। हा म्हणे। इथे इतिहासाचं काम आहे का म्हणे? इथं शिक्षण पाहिजे म्हणे। बराबर। काळेर गरज छ। हाव नी, हाव नी। कारण वापर एक नानक्याचं भजन छ। काय छ? जुनो घराणो कसेन गाऊं रे, लोक चाले चाला जीव जाऊं रे। वा, वा, वा। जुनो घराणो कसेन गाऊं रे, लोक चाले चाला जीव जाऊं रे। ए, जुनो घराणो कसेन गाऊं रे। जुनो घराणो कसेन गाऊं रे। जुनो घराणो कसेन गाऊं रे। लोक चाले चांदा म किम जाऊ रे। लोक चांदाप चलगे। हा। अन हम छोरी। हा। राधा। हा। आजी काही कुमली गिमली काही के हबल? हा, मोन्या। झाला राणी। हा। हा, ऊ चाले लागो। अरे वा। कोनी काय? हा, हा। कुकडी इंडा मेला जाणे। मेलाचा। इंडा? मेलाचा कुकडी। 30-32 मेलाचा। मेलाचा, मेलाचा। पण ते घोळ काही वजगो। काही वचा। कुकडी मेली 32 इंडा। ओम चार पाच वेगळे वाय गंडा। ओसे गंडा इंडा न कसेन खाऊ रे। जुनो घराणो कसेन खाऊ रे। हा। ऊच कुकडी आपणे मुंड्यांग इंडा मेली। हा नी। कुकडी मेली 32 इंडा। ए, वा, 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 वा। ओम चार पाच वेगे वाय गंडा। अरे भाई वा। 10-12 पिला काढली दी। काढली दी। आणि बाकी हालेन लगे। हा, हा। पण ओच कुकडी इंडा छे नी। हा नी। कोण खावच काय लोक? काय नी लोक। ओसे गंडा इंडा न कसेन खाऊ रे। जुनो घराणा। हा। बेस, बेस। संदीप हरी राठोड कोणी? जाधव। संदीप हरी जाधव। जाधव। येथून सामुदी चाले विषय 21 रुपया बहुमान, धन्यवाद। धन्यवाद। म केर बदल बोल रहा छू। केर बदल। या पर ध्यान दो। हा, हा। काळेर गरज छ, काळेर। बराबर। मार डोकरा। हा। 40 डाव को मन। काही को? बेटा, हमार वैलान तो वानच कोनी रखला। म्हणजे का? काळ खराब रे नी रे। काही काळ रू? अब आज ती मार डोकरान 75-76 साल वेगे। वेगे, वेगे। 76 सालेरा कमी दशा रे काही? काही दशा रे? काही दशा रे। हा, बस काय रे, बाटी खायला मिळी कोनी? अबे मार बाप को एक दन म्हणा। हा। बेटा, हा। बळदेर हमार हांगणो ओळखायच कोनी कला। म्हणजे वात काही छू। अबे बळदी भाजीच खाव आणि येई भाजीच खाव। बराबर। आज ऊ काळ छ काही? छेनी। कतरी कतरा जारे बाटी खारे कोनी। खारे कोनी आज। ना आपण झाला राणी करंडगरी। हा नी। देखो बा, काही कळत दुखत। आज गरज कशेर छ? ऊ देखा। जे सज्या शाळा शिकले ते झुपडा बी आहे। हा बा। बे से जायद। हा। आपणे माई गोरमाटी वाघरी छ। छ। पंचाळ छ। छ। बरोबर छ। हा। एकांदी वाघरी साहेब लागो। लागो सर्विसेन। चीफ साहेब वेगो। हा। काय वाघरी साहेब कच काय म्हण? काही नी। ओन साहेबच केवं लागत। तार कच चली बस जुनवार। हाव नी। हा, वागरी साहेब कच काय? केनी, केनी। कारण हा, बरा। ठाले घराणा कसे? जुनो घराणा। एक से एक छ, चार जण छ। हो, हो। आपण गणित करणी। काई? आपण बाईन 2-3 हजार वे जाय। हा। असे असे दात काढला। बराबर। 2-4 हजार। हावनी, हावनी। कतरी जवान रे दिनी। हावनी, हावनी। अन गांधारीन एक से एक हजार होय कच। हा। एकदम। एकदम। हा? वदन तावा खास। म्हणजे का? मी आरसी काही बे? काही? 1000 जर बाई जणी तो 6 महिना घरे बाहेर निकळे। निकळे नी। आणि एक से एक एक डाव जणे पर। हा। काही मनेंद्र काही ढर ढर ढर। काही काही वाता के। अशी वात वेजारी छ। हा वा। आणि आपण पोती वाचन केळून लागत। हावनी। लगेच को? हा, केळून लागत। एकदम काही नको। काही नको। गोरमाटी पहिले तीच पैलवान छ। हा। तेम काही शंका? छेज नी। आजही छ, आंगे ती छ। बराबर छ। बामण लढाई करच काय? करे नी। पण तमेन जे पूर्ण घुमा मेले तो बामणच घुमा मेले। कुकरण काय? ई धंदो कोण लगाई असो? हा? ई बामण धंदो छी। ई टकली करा कोण शिकाय? कोण शिकाय? तमार मन दिख देतम। हा, हा। येन बामण शिकाय। बराबर। बामण तम काशीन जातानी तम काही विधी करो। हा। वो पर आजी केते जिथून जाऊन पाच मुले बामणाला जेवू घाला। जेवू घाला, हा। हा। बामणाला बलान खराकच। आपण 6000 जणाचा, हा। न 6000 होते देवेन धोकाचा। धोकाचा। आणि नाम पाडेन वो आवच। बराबर। म्हणजे आपण नाम पाडते येईन काय? पाडता आवच नी। हाव नी। आपण शेच करतो, आज वतराच करतोय। हाव नी। हाव नी रे। 50 लाखेर घर बांध तू। बांधे, बांधे। 50 लाखेर घर बांध नाके। तो शेच करतो, आज कलर लगातो। हा। फक्त घरेम धशेरच करीन तो। हा। जुनो घराणो का सेन खाऊ रे। जुनो घराणो। हे हाडे माय गीता काढ रे गे। तार घी काढ गे वो। हा। हाडे माय गीता काढ रे गे। कोणाने रे माझा पाडे गे। अरे अशी वात मगे तळी जाऊ रे। अरे घराणो। हाय। अनिल। हाव। ई बामणेर घर। हा। ई गोरमाटीर घर। गोरमाटीर घर। माटी मोठे लोक रे। हा नी। आपण गोरमाटी। मोठे लोक रे। नायक मनक्यार। हा वा। पण वर एकच छोरा। छोरा, हा। आ मिनी रे बामणेर। हा नी। मिनी रे। बामणेर। आ मिनी केर घर जायनी। सेर घर फरच मिनी। पण डोकरा घर खाई दूध। हा नी। मिनी जावन दूध एमन मुंडो नाक। बराबर। गोरमाटी सहन वची। वेनी नी। अबे वेनी का नाही वेनी? हा। दी चार दन देखो, देखो। देखो। 3, 3.5 किलो मिनी रे। हा। मेलन मारत नाको। अरे, केसरी मरच गी। हा। हा। बामण देख लिदो। देख लिदो। आवडी मिनी मारो के लागो। हा। तो यदि लढाई करतो आहे नी। हा, हा। डोकरा गन जान बेसगो। बेसगो। बस नाईक। हा। तुमच्या घरचा सत्यानाश झाला म्हणे। हा? काय झाला? डोकरा गेला, काय झालं म्हणे? काय वेगो बा? तो या पोरानं मांजर मारली म्हणे। बराबर। आता त्याले लेकरू होणार नाही। डोकरा घबरा गो, 40 एकर जमीन, एकलो छोरा। हाव नी। आणि आपलं मार छोरान सजार न विया। तर कोणा काळ? आवडी इस्टेट काय करू लागो? हाव नी, हाव नी। म्हणजे याचा काही उपाय म्हणे? हा, उपाय आहे म्हणे त्याचा। त्याचा उपाय आहे म्हणे। बराबर। ज्याची मांजर आहे, हा, त्या वजनाची मांजर त्याले बनवून द्या म्हणे। हा। ते सोन्याची। बराबर। ते सोन्याची बनवून द्या। सोन्याची त्याच्या घडवून द्या म्हणे। हा। मग लेकरं होते। बराबर। 3.5 किलो सोनं लेगो बामण। हा। आणि हा बोक्या मारे गाई वन हजार वेरे कोणी के? हाव नी। खरं? हाव रा। हा, हा। पण 1000 वेरे कोणी? वेरेच नी। 3.5 किलो सोनं लेगो छो। लेगो, लेगो। आबे ताणी ईमानदारी हात ऊपर करन को, तम सेवा वास्तू करायचो। हा। वाया मिली आयचो। हा। वो वाया लगाय म्हणजे छोरी 1000 वेरी काय? वावच नी। आपण लगाय वेरे कोणी? वेरेच नी। तरी वंदूर तारीख मळरी कोणी? हा, हा। हुंडा आपण देणो। हा। अलमारी आपण लाणो। हा। आणि फक्त वाया वो लगावच। बराबर। 2,000-1,500। हा। म्हणजे वोच वाया लगाय ते 1000 वजन हनवे नी। वच नी। तमेन कतरा घोळेम घाल मेले छ। हा। आणि महाराज आजकाल पुरा आवे काही, पुरा छे नी काही छे। काहीच वच। तात्या पुरा छे नी रे। हाव नी रे। आजी एक घोळ, आजी वेगळोच घोळ छ। काई छ? हा। हा। वावडी आपण खोदेरो। खोदेरो। आपणे वावडीन पाणी। हा। आणि ओम गोंधळ घाल मेले छ। काई गोंधळ छ? लग्न झाल्याशिवाय तुला पाणी जमत नाही प्यायला। बराबर। हा, वावडीन वाया केरती करेरो छो मग। हा नी। हानू छ बस्या। हा, ठीक छ। हा? वन काय बामण छी बी। हा, कसे बामण तू रे? हे करू जी। मना केरो छ। देखो भागत मी गोरमाटी बोलो कोनी मग। हा। खर बात छ करी तू। खर बात छ करी, हा करी तू। मग कसे खर बात क्यों? हा? हा, हा, कोनी मग। हा। हा। येर काय बाबू? करण केरो जाणे। हा बरा। डरला गेला को भजन बोले। बराबर छ। हा? जग कसो छ? जगे माई काई चालरो जाणे। हाव रा, हाव रा। जग घोडे बेसे देरो कोनी। बेसे देरो कोनी। आणि पगेती चाले देरो चाले देरो कोनी। खरं? हा, हा। येर भजन बोले कोनी। हा, येर आये कोनी हमेना। कतराई पोथी वाचे, पुराण वाचे, वाचे नाना परी। नाना परी। या घरात घुसला हरी, आले काढाव कोण्या परी। वा, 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 आणि पोथी जर वाचन रे जाव, तो लोकून मंदिर बंधावा रे। बंधावा रे। हा। हावनी, हावनी। पोथी वाचेर गरज छे नी। हा। सुधोरेर गरज छे। बराबर छे। सुधोरे वाळा मंदिर छे। मंदिर छे। पोथीच वाचेती। हा, हा। हा, सावकारच वेती मंदिर वे नी। वे नी, वे नी, वे नी। कारण मग नेहमी कुजू आणेल। काय छा? हा? काय छा? चार चौकात बसारे गोष्ट सांगाव खरी। खरी, खरी। चार मुनक्या माई बेसेवा छा। हा। आणि खर वातेर आज गरज छे। बराबर छे। कारण हाव नी। आज शिक्षण शेती मोठं महत्व छे। बराबर छे। अब तू एखादी ST, दादा, बस कुठे जाते? हा, जमीन विचारे। अमरावती जाते कारण केई नी। हा, हा। अंगाडी हसच। बराबर। स्टँडर्ड कपडे आहे पिरून काय करत आहे का? हा। कपडा स्टँडर्ड पेरून तो लकणो छे भा। बराबर छे। तो ये अज्ञानपणे भासरे तर काळच वो गरजे। हा, हावनी, हावनी। हा? काळेर गरज छे। आज काळेर गरज छे, काळे माई उपीकरो छे। बराबर छे। तो लारे काळे मीरा बाजरा पेरन दन काळी दे। हाव रा, हाव रा। आज बाजरार पतो छे रे आणि छे नी। बाजरा खारे कोनी, लोक पेररे कोनी। हा। गरज ओर छे। ओर छे। पण गरज छे कसेरो? कसेरो? हा? हा। जाग जाओ रे। हा, हा। सुधरेरी निंद जगाओ रे। वा, वा। उठा जाओ रे। ए, जाग जाओ रे। उठ जाओ रे। दी पिसा आवगे तो तवर तवरे करे दे लोक। हा, हा, आवगे तो काई करत लोक? काई करायचे? काई करत? बराबरी लान छोडायचं। कुकरण काई? बरोबर बरोबर करलंच। हा, बस कुकरण। बघ ना आयडिया लोक ना। काई आयडिया लगाव? जसे एक पिसा आता तार का ना? हा। आणि जसे एक मोठी बात करन दे। देख। वर बरोबर करलं तो। कुकरण। काय ट्रॅक्टर लाईन जुनो? हा, जुनो ट्रॅक्टर दरादच। जुनो ट्रॅक्टर दरादच, पिसा लगा लगा मोकळो करणार। बराबर। हाव नी ना? कारण हुशारी खैर काही गरज छे। छे नी, छे नी। जैशा परी ठेवे तैशा परी रावे, कौतुक पावे संचिताचे। संचिताचे। आपणो नसीब आपणेन किम ले जाय। तो काई केतो आहे? यार काहीच केता नाही। हाव रा, हाव रा। कोनी काई? हा, वा, वा। हा? हा, वा। आज वदन लारे वक्ती दिग्रसेम पाणी आयो। आयो, आयो। पत्तर तो वडच गे। हा। पत्तर तो वडच गे। वडच गे। हा। बडे बडे बोर्ड वडे। वडे। हमार ST वडेन कर री। हा वा। आणि केशाले फुगे वेचे नी। हा। वो पाल मांडन। हा, वो पडी ते पाल रच नी। 40 एक पाल र। हा। नोमाई आवडा आवडा छचार। छचार। आणि हा। छचार पगडे, फुगा तो धासच गे। हा। पण छचार पकडता। छचार पगडे सदर रो कोनी। बराबर खरा। हा। हा, नी, हा। आणि ऊस घर सदर तो। तो कशान जावा बिचारे? केशाले फुगेर दन काढेल छेरा रे। छेरा। जाग जाओ रे। श्रावण बाळेर विषय कोण सांभाळो कोनी? सब सांभाळ गे। पोतीम सांभाळ मेले। हा। भजनेम सांभाळ मेले। हा, हा। मोबाईलेम देख मेले। देख मेले। श्रावण बाळावर याडी बापेन काशी कावडेन वटान लेगो। लेगो। हा नी, लेगो नी। काशी काढ्यो वटा। लेगो। एकान छोरा वता तो पंढरपूर याडी बापेन लेगोच काई? एसटी म तरी। हा, हा। बस काई सांभळे तम? काई कोनी सांभळे, बस आनंद रे। कारण नकामी वात छ। हा। अतरा सांभळन बी। हा नी। रामायण कोण सांभळो कोनी? सब सांभळे। रामायण कोण सांभळे? कोई छेनी। रामायण सांभळे। हा। आजी को रामायण ते एक तो अलगच वात सांभळो छूं। काई? रातेरच केरो तुम्हाला। काई? रावणाला 80,000 टांडे रखच। हा नी। जना मरेनी मनक्या होती। हा नी। 80,000 टांडे। अबे एकच बाई आपल्या 498 कररी छ। हा। दुसर बाई ती हाशेर जमरो कोनी। आलं चलस यारू। हे कररी। हा बोली। हा? अरे वात छेनी। हा? गणित करेर वात छे। बराबर छे। दुसर वात, हम गोरमाटीम लेंगी बोले। बोले नी। लेंगी बोले हम। काई बोले हम? तात भडक सवरा होळी लेंगी बोलाचा। काई बोलाचा? गोपीचंद रो राजा। जोग लियो, गोपीचंद रो राजा जोग लियो। तारा राणी रो राजा जोग लियो। दुसरो डोकरा वटा आज बचा। काई कर? गोपीचंद रो जाना। बारस राणी, गोपीचंद रो जान बारस राणी। बारस राणी पण एकी कोनी जाणी। आवली रे। जना मरेर पाळी आयेन काई मनक्या। मर जाय तो मनक्या। तू हसने का दिवा तरी जग हसत। अरे दी चार कवडाई पैलवान मनक्या तो दी चार बाई थंडोगार वे जावच। हा, वा, वा। अन 12 बाईच बारस। हा। अन वर्षेर दनच 365। 65। गणित बसा रखू काई बेसो जो कोणा। हा नी। खरं मन लागत दर तमार भजन बोले। हा। झाला राणी मग वसो काई म्हणा। आहे ना। हा। हा। मन आपणोच भजन आवछ। बराबर छ। आपणे घर पामणो आगो कुरेणो। हा। अन तमेन केदू मारी याडियो। हा। अब तमे तो शिकायत काई गरज छेज नी। पण तमार चूक तमेन मार खरावछ। काई चूक छ वंदूर? वंदूर चूक? हा? काई चूक छ? मनज मालम। हा? काई छ काई चूक? अंग भरत छ। काई छ? ओ दन काई वेगो? काई वेगो? दी चार मिना रांग मार मासा ससरो आयो। आयो। चूक केरो चूक। हा। हम भजने ती लेट वेगो। वेगो। पण ओर घर म दी चार डाव खा मेलो तो। हा। ओर घर म दी चार डाव खा मेलो तो। ओर मासा आगो, बाई आधो किलो बोटी ले। हा। कांदा काटन, लिंबू काटन, हन ओके करी मेली। ओके करना घ्या। पण मम पामणे देखते साथ मार मुंडो उतर गो। हा। भकम दने पामणो आयो तो मन लेट वेगो न घरे बोटी छे मगो, हा। पामणो कीच काई। काई के, बराबर। ये बाते ती मन नाराज वेगो। हा। मन फटको पाणी देना की बाई। हा। की मुंडो उतार मेले के लागो। हा नी। तार सारू काई रे काढी मेले को सेवक केच के लागो। टेंशन मत ला तू। मार छाती फुगी। हा नी। डोकरा 50 रुपया दिनो। देना गो। 10 मिनिट डोकरा टमक टमक करे लगो। हा। टमक टमक म्हणजे? खरंच बोल। हा? हा। मग खुश वेगो। वेगो। मग ई मार लाज बचाई तू। हा। नी तो डोकरा मने मग खराब वे जाव। हा। हा नी। साळो मागर चार पाच डाव खागो, मन एक डाव कोण लायक आहे केवळ मग। हा, बराबर। बरोबर वेगी वात। हा। भगवान करे आठच दनेन मार मासा पामणो आयो। आयो। वोर सारू आधो किलो लाई। हा। तो मार मासा सारू पावभर लाईन चाईन काई? लेन चाव। हा नी। जोको पामणे मुंडे आंग केरी मन। काई केरी? बस कळे देनी मन काई रांधेर छे जोको। हा। म्हणजे मार खायरी वात छे। आवली रे। हा, ये छे काई मार। बराबर छ, बराबर। मार आंग वो पाव भर लिया रे। हा नी, हा नी। अरे बोकड्या आया तो बायलर लिया रे। लिया रे। जोको पामणे मुंडे आंग केरी। काई? बस कळे देन काई रांधेर छे जोको। आहा। बस मग काई आटो रांध करेन। हा नी। ये वातेर गरज छे। बराबर छे। प्रेम चलदार गरज छे। हा, झाला बाई, मला बाई गरज छे। छे। येंदून ती वात को। हा वा। हावनी, हावनी। मनक्या तो जीमेर तीन बोलेला कधी कधी बाई मनक्या। काई बोलच? काई बोलायचं? हा? एक जारेर दी टकडा बोलायचं। म्हणजे कुकरन? काई कुकरन काई कच? काई क तू देवळे समजो। भेन चलो गो। तार भेन एवढती। जारो छ। अन घर काई काम आवगो। हा। काई केन चाय तार घरे बाई? काई केन चाय? नणदोई। नणदोई। देवळे समजारो छी। हा वा। हा वा। हा। हमार गोल्यार बाबान मेल देनी। मेल दे बा। मीठ दाख वात वेगी। आच वात वेगी। हेट। हा, ये काई कच? बरोबर कचो। काई कच? बस कच काई हो? वलका, वलका न कच। काई कच? नी नणदोई। नणदोई। देवळे समजारो छी का? हा वा। हा वा। हा। हमार वांद्रे तो घर मेल। बस बराबर। बिना अतरा बोले काई गरज छे? काईच काम छे नी। पोथी सांभळी कोनी है? हा, सांभळी। रामायण सांभळी कोनी? सांभळी। या बाले झाला बाई सांभळी कोनी? सांभळी। आणि असो बोले कोणी शिकाय? हा। जाग जाओ रे। विवेक छजार। हा। मूर्ख छजार, बापे डेरिंग मारच। मारच, मारच। डेरिंग मारच। मारच नी, मारच नी। देख, मार रीस खराब छ कच। हा। म्हणजे बापेन के लाग छजार। हा, हानू कच बापेना। वो छजार पोती सांभाळ मेले कोनी? सांभाळ मेले छ। पण हानू का केरे छो? हा। देख। देख, देख, मार रीस खराब छ। मार रीस खराब छ। हा, हा। ये टक टक सांभाळू करच। पण ओन काई केनी छोरान। ये छोरान दटाईन चायनी। ओन केन चावछ। बेटा। बेटा। कतराई के तो तार बाप छ। हा, तू कालेर छी। तू कालेर छी। हा। तारा 25 साल ओर सोबत रिदी छु। रिदी छु मा। तार बाप, तार बाप। तार बापे रीस। डोम्या साप कमी छ। दोन हातेम पकडे मग तार बापे रीस हातेम जाणू ना। हा। हा। छोरा 50% कमी पडे छ। हा, मुरझा आवछ। छोरा? 50% मुरझा आवछ। एंदूर वातेती। हा, हा, हा। पण ये काई किया? ये काई कच? वो माटीन दटाय। काई कच? अन थांब तू। थांब, थांब, थांब। अन तू दम खो। थांब नी, थांब नी। तू दम लेनी। आयद नी, आयद नी। वो छोरान भोकरीती आयद नी। आयद नी। असो थेपडा उगडतो। बस बराबर छ। छोरा ज्यादा माजी नी। हाव नी रे। हाव नी, हाव नी। अशी बात चालू वेगी। बराबर छ। बालाजी रूपसिंग राठोड, 51 रुपया बहुमान दिनो, जेर बदल धन्यवाद। धन्यवाद। हा, रमेश रूपसिंग राठोड, एंदूर छोरा, एंदूर समधी 51 51 रुपया बहुमान, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। कारण अनिल, हा। म ज्यादा काही हुशारी करीन बोलेवाळो कोनी। हा, हा। तमार ज्ञान तमाकन। हा। लोक घोडे बी बेसे देरे कोनी। गधा बी बेसे देरे कोनी। हा। पैदल कोनी चाले देरे। पगेती चाले देरे। हा, हा। कारण नानक्याचो भजन छ। वा, वा। आणि हो। सांभाळ भिया रे। सांभाळ काका रो। सांभाळ भडा रे। जगदोई वळीती चाल रो चाल। आ मनक तू तमार गामे कोई दारू पिदाडे मनक्या छे? अच्छा नी। सेज गामेन छ। अच्छा। वर स्पेशल नाम पाडच। काई कच? वन पिदाड्या कच। बराबर छ। भेन पीवीच तो पिदाड्या केना। हा। कोनी काई? हाव नी, हाव नी। भेन काम, खूप काम करायला नाम पाडेन जावच काई? पाडेन जाय नी, तो मस्त काम कररोच। भयानक शेतीम काम करच भा। हाव। केरी मजुरीन जावच भा। जावच, जावच। जो कोण वरी नाम पाडे मिळेल लोक। वर नाम काई का पाडे मिळेल? काम करच ना कचा का बरिया। दारू पीवच ना कचा पिदाडिया। कर रे रो रे। काम करेवायन मस्त मनक्या आचोच बा। हा। खूप मेहनतीच बा। हा, हा। हान हान केन जाईन। केन चावच नी। तरी सात आठ लोक छ। काई कसं? अरे काय व कबाड्यावर बात करी बरं? ए, वर वात लागलो ती बाबा, रे, काही कळे नाही। कबाड्या कच। हा, हा, हा। पिदाड्या आणि पिदाड्या केले। पिदाड्या कच। पण एका पिदाड्या मारसरीके भजन सांभाळता आम्ही माळ घाल लिदो। घाल लिदो। अब आचो कोनी पछू? हा, आचो वेगो। माळ घाले पण? सदर बनी। तरी लोक कचा। काई कचा? माळ घाला की जरा माळ करी। वा, वा। म्हणजे लोकांनी नाकार वरी। वा, वा, वा। साधू वेगो रे। काय काय लोक ठीक हो रे, ठीक हो, आचो वेगो। आचो वेगो सदर वर माती। आता पिदाड्या मनक्यात माळ घालली तो आचो वेगो। सदर गो, सदर गो। वेगो, वेगो। हा, सात आठ लोक कच। हा। ढेर, ढेर मालम जगत आम्ही ना। हाव नी, हाव नी। हानू केव्हा लोक झाले। अच्छा, अच्छा, अच्छा। कारण हा। मार वेळ वेगी। हा। हा, कोनी वसो काही छे। कोनी, कोनी, कोनी आवरे था। वेळेबद्दल तार बोलेवा छ। हा। तमार इतिहास रे जाय। हा। मार काही कराणो सांभळो तो। हा नी। इतिहास, इतिहास चाले तो। हा। अरे, काय वेळ। पोवारा सेवो। ए, उमारी रो घेता भाया। ए, कदरी की वेळा दोन लागे। आरा सेवा भाया। तमार संग इतिहास चालस करन। हा। एक डोकरा मनको महाराज, तम खूप भजन बोलो छो। हा। मग महाराजन प्रश्न कोनी करलो। हा।